जय श्री राम। जय श्री राम। ओ यार, मेघना उघना धरे होही तो दो न यार, बिकट तलब लगत। ते धरे हो तो दे ना मेघना, हम खुद खाय तरसत हन। हम 3 घंटा लेकर बैठे हन, ए बिसाही के बिसाही कह के देखत हन, खुद कंगाल हन। वाह रे कंगाली, ये बीत के कंगाली पे लगथे सबके सब लोग मार हुए। साले हम मेघना खाय बर तो करा पैसा नहीं हे। तुमन ला बताओं भाई, हाँ। मेघना के बिना ना मोला बाहर डहर जाय के मन नहीं करवे। जब ककरो करे पैसा नहीं है, त ए करे बैठ के का करबो? चलो अपन अपन घर। तो चलिए शुरू करते हैं। सबके सब ला अतका कंगाली छूगे, ककरो करे 1 रुपया पैसा नहीं, बड़ा दुख हे। अबे, तें करा कइ करत? तें घर नहीं गे? अबे, मैं हदस धरे हूँ। अच्छा, तो काबर नहीं बिसाबे? अबे, ओमन रहिन हे ना, ते खाय ले पाते ना, मैं खाय ले पाते, तेकरे से नहीं बिसाए। अरे यार, ते तो भारी चतुर हस। ते मेर रुक, मैं मेघना लेके आत हूँ। चल ठीक है, आओ। आओ। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अबे खाकेश, जल्दी बर पेड़ करा। अबे पुलिस, जल्दी बर पेड़ करा। ले यार, तहूँ एक खुराक खा ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। साले तुमन कहाँ ले आ गे, मोर सब मेघना ला खा दे हो। अबे साले, जब दोस्ती में गद्दारी करबे, तो ये सब तो होएच ले पड़ही। साले 10 रुपए के मेघना बर ते अतका झन ला धोखा देत हस बे। काल ए खवा रिहिस, काल ए खवा रिहिस, काल ए खवा रिहिस, अउ साले सबके सब जे दिन जेकर कनी पैसा रथे, तेन दिन ते ह खवाथे बे। आ तोर कनी रहिस, तो ते सब ला भागे के इंतजार करत रहे, ताकि मैं अकेला खाऊं कहिके। अउ ते भुला गेस बे वो दिन के बात ला, जब पिकनिक गे रहिन, तोर कनी पैसा नहीं रहिस, तो तोर 500 पैसा ला कोन दे रहिस बे? यही ह दे रहिस हे, यही ह। जब तोर अम्मा के तबियत खराब होए रहिस हे, त यही ह अपन के गाड़ी म तोर अम्मा ल लेके हॉस्पिटल गे रहिस हे। भुला गेस बे? जब भी तोला स्कूल जाना रहे, तेह रोंगटाही करस, अउ एकर साइकिल म बैठ बैठ के जास। एहा तोला बैठार बैठार के स्कूल लेके जाए। भुला गेस बे एकर दोस्ती ला तेहा? परसोंच के बात हे, साले तोर कनी दारू पिए बर पैसा नहीं रहिस। कोन पिया रहिस बे तोला दारू? मैं पिया रहें तोला। चोरभट्ठी लेके गे रहें, चोरभट्ठी म नहीं मिलिस, त चांपा म लान के पिया हूँ तोला। भुला गेस बे तें? मतलब साफ साफ हे, कहे के बात हे कि दोस्ती यारी म सबके सब ककरो न ककरो साथ देतेच आथे। अउ तें साले 10 रुपया के मेघना बर ये सबके दोस्ती ले तोड़त हस बे। साले एक कन देच देते त का होतिस बे? मिल बांट के ग्रुप म खा ले रहतिन सबके सब। खाली 10 रुपया के तो रहिस ना। तोला हमर दोस्ती समझ म नहीं आने वाला। कैसे बे? हाँ। दे मेघना ला। अब चुपचाप ए करा खाली बैठे रहते हैं। चल बे।